ले दे म जगह मिले संगवारी हो, दूल्हा के फेस तो नहीं देखा सकों आप मन ला, सामने वाला के फेस देखो, जगह ही नहीं मिल पात ना, मेन बात। हालत खराब हो गया, हालत। इतना गर्मी, पानी पसीना पसीना। भैया हो, सेमी साग नहीं बने का? साहेब, साहेब, सेमी नहीं बने का? सेमी हमन छोड़ देन भैया। छोड़ दे हो। सगा घर घलो कोई चीज बंदर काम मत होगा। अरे, ये तो सन्नाट। साहेब भैया, साहेब। गिलास में लेते हो। मैं देवत हूँ, देवत हूँ, देवत हूँ। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर आज के बारात वाला वीडियो में। तो काय संगवारी हो, 3 बज के 15 मिनट हो हे, बारात जाए के तैयारी चलत हे। कहाँ जातन, कैसे जातन, काखर बारात जातन, तो आप मन ला वीडियो में बने रहना है। आप वहाँ जाके बताबो। हाँ, नहीं बताबो अभी। तो अभी ये दे, का खातन जी? चोकोबार कोन खातन? ये लइका खवाए भाई, देखा जा, काय कर। तो अभी बारात के तैयारी है, अउ बतात हन आप मन ला, ये वाला ना बारात में मजा आथे। हाँ, तो पोस्टर वगैरह चिपके रहितिस त देखातेंव मैं कहाँ काखर बारात है, कैसे तेला। गाड़ी मन तो खड़े, पोस्टर एको ठन नहीं लगे। तो संगवारी हो, हमन बारात जाथन साहूपारा के, संगवारी हरे हमर, अउ साहूपारा के बारात जाथन। कहाँ जाबो? सहसपुर से, हमर गांव के नाम सहसपुर है, अउ यहाँ से जाबो हमन हा चारभाठा बीरेंद्र नगर। अउ हमर गांव ले ना तीन बारात निकलत आज, दो ठन हा साहूपारा ए, जेन हा गांव में ही एक ठन हा, अउ एक ठन एदे बीरेंद्र नगर जाबो, चारभाठा, एक ठन जाही सिन्हापारा के खंडसरा, वहाँ बेमेतरा डहा। तो बाकी के ला देखाबो आप मन ला, कैसे एंजॉय करथन बारात वगैरह, मजा अलग रहिथे बारात के। तो बने रहो हमर साथ में। संगवारी हो, अभी बारात जाए के तैयारी चालू हो गए, देख सकत हो दूल्हे राजा तैयार है। अउ जेन भी नेंग रहिथे गाड़ी में, जेन प्रोसेस वगैरह रहिथे, नारियल वगैरह फोड़े के, पूजा वगैरह करे के, ओला करही। तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू, ये वाला नेंग जो नियम रहिथे ना, आप मन के होथे त नहीं। संगवारी हो, अभी हमन चारभाठा पहुँचे हन। 4 बज के 14 मिनट में निकले रहेन घर ले, अउ अभी 5 बज के 27 मिनट होए। अब मोला अंदाजा नहीं है भाई, कतका देर अउ लगही। यहाँ से के किलोमीटर है जी? भैया, लगे हुए, 10 मिनट लगे। लगे हुए कहाथे बीरेंद्र नगर। ठीक, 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 ठीक। आगे से हमन ला राइट जाना है। अभी संगवारी हो, 6 बजे में 20 मिनट बाकी है, वो हमन हा उतर गए बीरेंद्र नगर। हाँ, पहुँच गए बीरेंद्र नगर। हाँ, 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 ठीक है भैया, स्वागत है। तो बाकी तो अभी सब पिछवा है, ये देख सकते हो हमन बस वाला हन भाई, तो अभी आए हन अउ सब जगह हमन आवत हन तो सब जगह परघाए के चालू हो गए। परघाए चालू हो गए, हमन अभी पहुँचे थे। हाँ। 5:40 हो गए संगवारी हो, एकदम मस्ती करत आए हन, एक नंबर लगिस। काहे कि कोनो जगह परी वाला लगे, कोनो जगह डीजे है, रास्ता मन में देखे ना, तो हमन ला लगिस कि हमन अभी पहुँचे नहीं हन, यहाँ परघाए के चालू हो गए। तो ठीक है, बने रहो, नाश्ता पानी करतन, जेन भी जुगाड़ वगैरह है, नाचबो कूदबो, का है, यही सब रखे बारात में। घर वाला मन ला सूचना देवत हन कि हमन बारात आ गए हन कि जैसे ए दादा, काय सूचना देना बहुत जरूरी है। अउ फटाका फोड़े न, फूटिस ना, तान घर वाला मन जान डरही कि आ गए के। बराती बरात जाबे ना, तो ये बहुत जरूरी है। तो नाश्ता के तैयारी है, दे नाश्ता खाबो। अउ नाश्ता में संगवारी हो, मिक्सचर है, केला है, गुलाब जामुन है। चश्मा कौन लगा? हाँ भैया। चश्मा कतला लगाए रहिबे? ठीक। एकरे सेती एला मैं धर के लाए हूँ कि देख बने ढंग से, काबर नेक्स्ट ईयर एकर पारी है। हाँ। नेवता है अभी ले। तो ये देखे बर आए, बरात नहीं आए, कैसे कैसे होथे। संगवारी हो, हमर मन के उत्साह में बांधा तब आगे जब ए मेर केबल ह छूट गे कहाथे, जनरेटर से केबल छूट गे हे अउ 10 से 15 मिनट हो गे हमन खाली पीली हवन। बनत हे, हो गे, तो हो गे कहा केबल वगैरह कते में छूट गे रहिसे? हो गे ना, बन गे ना, ठीक ठीक, बन गे कहाथे, फिर से माहौल बनही। मजेदार, मजेदार या भैया पतिरेली। मजेदार, मजेदार या भैया पतिरेली। हालत खराब हो गया, हालत। इतना गर्मी, पानी पसीना पसीना, दिमाग खराब हो गया। अभी 8 बजे बर 20 मिनट बाकी संगवारी हो, हमन नाच नुचा के आ गेन, हलाकान हो गेन। इतना पसीना आथे नहीं, नाचबे ना त पूरा कपड़ा खराब हो जाथे, तर बतर हो जाबे, हाथ गोड़ रख पिलाथे। तो नेंग जेन रहिथे ना, नाचे के बरात आबे त नाचे लगथे, बात याद रखू, ठीक है। तो ना नाच नुचा के आ गेन, अउ यहाँ पास हे स्टेज, एक नंबर सजे स्टेज हे, काहे कि बाजा के साथ रहिबो ना तो आवाज वगैरह नहीं आवय। एक नंबर हे स्टेज ह, कमेंट करके बताओ कइसे लगत हे। अउ यहाँ पास ओखर घर हे, अउ थोड़ा से लुक देखाथन, काहे भीड़ भाड़ में आवाज नहीं आए तो बना नहीं सकन। ये तरफ हे, तो ये सामने घर हे, अउ यहाँ मेन गेट हे। मेन गेट में ना बहुत ही सुंदर, एक नंबर देख सकत हो, फोटो मतलब लगाए गे। ये जेन ऐसे होती शायद नहीं आवत, इति लाही। ये तो ये जेन अभी सगई रिंग सेरेमनी होइस ना, ओकर फोटो हे। अउ ये शायद देखे ला आय रिहिस पैसा वगैरह धराए बर। जूम करके देखात हूँ आप मन ला, ये तो कतका मस्त हे, इसने करना चाहिए भाई, अच्छा लगथे। अउ ये सामने गेट हे, घर वगैरह तो अभी नहीं जान, सब इंतजार करत हे, बाजा वगैरह आही तो जैसे भी कार्यक्रम आगे बढ़ही। तो आप मन बने रहो साथ में, बाजा के साथ आबो, बाजा दूरिहा में। संगवारी हो, जैसे तैसे करके थोड़ा से गर्मा गर्मी माहौल हो गे रहिसे, थोड़ा से विस्तार में महू नहीं जानो बात ला, काबर हमन अंते आगे रहेन। अभी समय हे ये पास उतरत भाई, काबर हमन ह दूल्हा ल इति ला ले। हाँ भैया, ला ले, ला ले। तो अभी जेन भी हे इति के नेंग ला हमन करबो, झगड़ा लड़ी डहान नहीं जावन, थोड़ा से मामला गरम हे उती बर। तो अभी अभी मोला जानकारी मिले कि ये बड़े बिहाव हे। अब महू ओतेक ला नहीं जानो, ये साहू समाज में हमन बरात आए हन, अउ ये पास महाराज वगैरह आए हे, अउ ये सब होथे। अब बड़े बिहाव ऐसे की जानकारी मोला दे हे, अउ जेन भी हे मेर प्रोसेस वगैरह, पूजा वगैरह होही। अभी थोड़ा से जानकारी लेथन, ये भैया कुछ बतावत हे, थोड़ा बता जी अभी का होने वाला है। अरे, वो मन अभी बरात आए हैं, बरात के परघौनी हो गए हैं और छोटे बिहाव में सीधा हार पहनाथे, पान वगैरह खवाथे, लेकिन अभी हमन जेन बरात आए हैं वो बड़े बिहाव है। हाँ। जेन ला आप मन सुने हो बावन बिहाव बोलथे। हाँ। अभी महाराज इतनी बार पूजा पाठ कराथे, ओकर बाद में फिर पान खवाही, हार पहनाही और दूल्हा डोका मड़वा छोड़ही। हार पहनाही ना मेर? हाँ, अभी। अच्छा, ठीक है, हार वगैरह पहनाही कहाथे, मोला उखरे इंतजार है, पूजा वगैरह होवत है। हमारा जवान पान खाएगा, पान खा। खाबे माँ। हाथ मत रखना। कहाँ देखा ले रहे हो यार? लेत देम जगह मिले संगवारी हो, दूल्हा के फेस तो नहीं देखा सको आप मन ला, सामने वाला के फेस देखो, जगह ही नहीं मिल पात ना, मेन बात। जैसे जैसे हमन ये संगवारी हो आत गा, ये हा दूल्हा के बाबू है, आज के हीरो हमर दूल्हा है, ओकर बाबू है। अउ जैसे जैसे हम वीडियो बनात जाथन, आप मन ला समय के भी ध्यान देथन। तो अभी बजे हे 8 बज के 16 मिनट होए, अब खाए के पारी हे, दबा के खाबो नाचे, दबा के खाबो नहीं। आवत हे, आवन दे ना। तो ये हे संगवारी हो, करीब 100 झन आए होबो हमन। लड्डू पापड़ आवत भैया, पानी आही, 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 सब ला बलावत हे। अउ भीड़ भाड़ में तो वीडियो बने से नहीं बन पाइस, काबर कि हार वाला में ना बहुत सारा भीड़ रहिसे, सब कैमरामैन तीन चार झन रहिसे। अउ एती बारे देख सकथव मस्त गुलाब जामुन किथे, रसगुल्ला किथे, तेन हे, पापड़, बड़ा, लड्डू वगैरह जेन भी हे तेन हवय। तो महूँ जगह देखथंव अउ खाना वगैरह खाथन। अंतिम छोर में आ गे हे हमर वीडियो ह। तो गाइस, ठीक है, ठीक है, गोठियान दे। हाँ, हमर जगह आती। हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। चार ठो देथे का? चार ठो लाडू मिले संगवारी हो। तिली लड्डू है स्पेशल वाला। बड़े वाले, बड़े वाले, बड़े वाले लाऊं भाई। हो जाए, हो जाए, मंगाना। सामग्री संगवारी हो, ऐसे लगत कि देख सकथो, दू पापड़ हे, दू बड़ा हे, रसगुल्ला हे, लड्डू हे, खीर हे, अतके में पेट भर जाही लगत। चालू हो गे होगा खाए का। Very tasty. मजा आ गया, एक नंबर बने खाना। खीर से लेकर रसगुल्ला, पापड़ अच्छा लगा था। मेरे पास दो रसगुल्ला है। पापड़ भी दो ठो मिले, चार ठो का मिले जी लड्डू, बड़ा दू ठो, अतके में पेट भर गया। भात आना बाकी। भैया हो, सेमी साग नहीं बने का? साहेब साहेब, सेमी नहीं बने का? सेमी हम छोड़ देन भैया। छोड़ दे हो। सगा घर घलो कोई चीज बंधन काम मत होगा। मत देना, मत देना, मत देना, मत दे, मत दे। छोड़ दे उसको साहेब। हाँ, वो साग अद्दम अकन हो जाही तान मजा नहीं आए। कटहर साग हे एमे एक जेन मोर फेवरेट। का साग हे? अरे, ये तो सन्नाट। साहेब भैया, साहेब। गिलास में लेते हो। मैं देवत हूँ, देवत हूँ, देवत हूँ। अभी संगवारी हो 9 बज के 13 मिनट हो हे अउ जाए के तैयारी हे। ड्राइवर साहब चालू कर रहे हे अउ बस वाला अउ स्कॉर्पियो वाला सबो कोई निकल गए, मतलब हमन निकलत हन अउ बाकी जेन ह दूल्हा के जेन घर वाला, मतलब जेन मेन मेन आदमी जेकर जरूरत है ना, वही मन ह रुके। या वो बाहर निकाल देते हो 2 मिनट, बस हारन मार के ना 2 मिनट रोक लेते हो। हाँ। हाँ। प्रेशर बना नहीं, वो बार रोके कहा भाई, तो घर वाला बोलत हे। ये मोबाइल पकड़े हे। तो मैं कहा रहे हूँ संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। वो वीडियो अच्छा लगिस होही ना तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। मिलबो आप मन ला नया व्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय श्री राम।